महाराज कणी ना दियो तो? अरे। के गेला, एक रा गुरु वे दो। महाराज घणी एन टेन करी तो महाराज ने कोई खेड़ी रे बांध देऊं। हाँ, पछे कोई पछे हीरो बणा जीम ले। अरे। हमें सोरटा गया महाराज रे धूणे माथे। हाँ। धूणो चेतन ही हो। अरे। माथे मेलियो कड़ायो। खमा। अन मो नोक्यो घी। घी। अन मो नोक्यो आटो मैदो। अरे। हमें थे जणो खरपे वो मैदो भूंजे ने। हाँ। हीरो बणे ने सुगंध आवे। अरे। परमल आवे के? हाँ। सुगंध आई, खड़ खड़ बाजिया ने। अरे। का महाराज री नींद खुली, ए कौन हो? अरे। के महाराज हाको मती करो। हाँ। हीरो बनाओ, हीरो। हाँ। तो के हमको भी खिलाओगे? अरे। के हाँ, पहला महाराज थाने परोसों पसे मैं जीमों। एक कांसी री थाली, चार चार आंगल कोना री। हाँ। थाली भरन महाराज ने परोसी। अरे। अन एक थाली में सोरे हीरो लियो। अरे। महाराज यो हीरो आंगलियों ठा ठान दो कोळिया ढाळिया। अरे। अन महाराज री मति फुरी। हाँ, बुद्धि। बुद्धि। क्यों फुरी? चोरी रो माल खायो है। चोरी रो माल खादो। महाराज री मति फुरी। महाराज सोरों ने पूछे, तुम रोज ऐसा सीरा खाते हो? अरे। के महाराज, कोमड़ो थाले पड़े जणा रोज एड़ो हीरो जीमां। हाँ। के साला अकेला अकेला खाते हो, हमको कभी खिलाते नहीं हो। अरे। हम भी तुम्हारे साथ में चलेंगे। लो। अरे सोर के महाराज, थोरी गोम में बैठे न मोरे भेळा मती हालो। के नहीं, हम भी तुम्हारे साथ में चलेंगे। हाँ। महाराज ने उठे असला जी कुण रोके? अरे। महाराज गया परा सोरों रे हाथे। हमें तो पक्का मकान है। हाँ। पुराने जमाने में काचा मकान होता। अरे। गोबर रो पड़वो बणियो। खमा। उनी बारी तोड़ ने हेठो रे उठे दुकान रे मो बढ़िया सोर ने महाराज। अरे। ए लाइटों तो हमें बापरी। हाँ। पहला सोंदणो कहणु करता? चिमनी। हाँ। ते एक बीजे रो मुंडो आपस में दिखे नी। सोर तो हंबाळे रिपिया। हाँ। पहला है दुर्गा जी रिपिया हालता सोंदी आळा। अरे। थोर देखियो अक्के साई, बीजे साई, तुर्रे साई। अरे। भोणिया रिपिया, टन टन गोपाल। हाँ। सोर तो रिपिया हंबाळे। अरे। अने महाराज रे हीरे रो लालच। हाँ। पहला घी ने तेल कैण में राखता? घड़ों में। घड़ों में राखता। घड़ी तो घी आळे घड़े में आंगली घाल महाराज हूंगे। हाँ। घड़ी तेल आळे घड़े में आंगली घाल हूंगे महाराज। अरे। महाराज ने ठा नी भाई हीरो घी रो बणे के तेल रो। अरे। अब मने दुर्गा जी ठा क्यों वे, थे तो बणा बणा जिमाओ घणी मन तो। हाँ। हमें महाराज एक बीजे रो मुंडो दिखे नी। अरे। अने आवाज कीनी। हाँ। कि सीरा घी का होता है कि तेल का होता है? अरे। है कि सीरा घी का होता है कि तेल का होता है? खमा। सोरे के रे महाराज बोला मुआरो। हाँ। हेठ जागो तो तेल रो ने घी रो हीरो करा दे। हाँ, हमारा तो आज जिमान में। जड़े हेठ री नींद खुली के रात रो दुकान में घी रा ने तेल रा घाव कुण पूछे? अरे। हेठ दुकान रो दरवाजो खोल दुकान रे मो बढ़िया। खमा। का सोर तो प्रैक्टिस कियोड़ी वे जी। अरे। सोर तो हपड़ाक निकल गया बारे। महाराज रे मोब रो काम हो पहलो ही। हाँ। महाराज बारी में माथो घा दियो, जड़े हेठ बैठे पग पकड़ दिए। लारू। हमें लूपे। अरे। महाराज निकलण लारू। हाँ। सोर गया थे किलोमीटर, 2 किलोमीटर। अरे। एक सोर सोर ने कह रे ऊभो रे। हाँ। कह रे ऊभो रखान कहूं करी, हेठ जाई रावळे। हाँ। पुकार करी। अरे। अन आपों ने पकड़ देई। अन ग्वार रा तेल पड़ता थे खादड़ी में लूण परो भारी। अरे। बीजोड़ो सोर के लूण तो यूं ही भरी जाए। हाँ, टेंशन करवा रो काम ही कोनी। के क्यों? के क्यों कहूं, अपनो स्टाफ मो रह गयो एक। हाँ। है कि बाबूजी रह गया मो। मोइने। तो के कीकर कहूं, के ज्यों त्यों ही। हाँ। येन केन प्रकार हूँ। हाँ। हालो जको महाराज ने लाऊं खोस ने बारे। बारे। सोर पाछा गया। हाँ। महाराज माथो बारे काढ़ियोड़ो ने हलूपता ही। अरे। एक जणे सोर पकड़ियो महाराज रो बूकियो अटनो। हाँ। अन एक सोर पकड़ियो महाराज रो बूकियो अटनो। हमें दे भीतरे होमे पगन वे सोर दोई खोसे महाराज ने बारे। अरे। हेठ पग झालियोड़ो ने बैठो मो खोसे महाराज ने पाछा। हाँ। सोर खोसे महाराज ने बारे। अन हेठ है पग झालियोड़ा ने महाराज ने खोसे मो। अरे। हमें खोसा तोणे में ते जणो महाराज रो शरीर हो गयो सोली सोली ने गाजर में। ए लो। एक हूँ दो री ताकत बत्ती वे। हाँ। अन हेठ तो पोसती वे। अरे। हेठों रे हाथ में महाराज रा पग छूटा। हाँ। अने सोर महाराज ने लेन दौड़िया असला जी, कठी तो पग टिके धरती माथे, कठी महाराज रो पग टिके ही नहीं। अरे। ठड़ता जावे 3 किलोमीटर गया। हाँ। अने महाराज कह रे ठहरो। हाँ। कि महाराज होरा घणा या कहूँ के वो? हाँ। कि एक बात पूछता हूँ। पूछो। कि कहूँ पूछो? कि तुम्हारी रोज ऐसी खोसा ताण होती है? अरे। तो कि जलो जनो तो वही है कि। हाँ। तो तुम्हारा सीरा बहुत खोटा, हमको नहीं खाना, तुम तुम्हारे खाते रहो। खाते रहो। जनो के अरे। कि भावे खेती, भावे साकरी, भावे वणज व्यापार करो। खमा। अरे भावे सरसा करो रोम। हाँ। हे महाराज, जाओ परा। अरे। भगवान महादेव के अरे। जसोदा जी ने के नी तो मारे थारे आका लेन आई नी, इनी मने कोई जरूरत नहीं है। अन नी आ साध रे नी आई थारी पास ले। तो के हूँ तो अठे आयो हूँ थारे इन सोरे रा टाबरिये रा दर्शन करना। अरे। लो हड़मान जी, दूर जाओ थे। अरे। हाँ, जाजू मत जाओ तो कहन जाजू, हम सा उन्हें हिसाब बनाओ पाछी हम लेना हो सा। हुआ। जय हो। तो जिन टाइम है महादेव के नहीं सहीजे पाट पिगंबर, नहीं सहीजे धन माया, अर तेरे बालक रा दर्शन करनवा जोग ध्यान तज आया। आया। और देखो रे शिव शंकर योगी द्वार हरि के आया। ए माता। अरे। हूँ तो माळा में बैठो तो। अरे। और मारो योग साधना में बैठो तो भाई हूँ तो छोड़न आयो। हाँ। इने थारे सोगरो है नी, इना दर्शन करण हारू। अरे। उण टाइम माता जसोदा जी के महाराज राते इण नगरी में 750 ही टाबर होया। अरे। मैं कोई यो अधको तो अठे कोई टाबर लायो कोनी। जय हो। अरे नगर में बहु बालक है, मैं क्या अधका लाया। अरे मेरा बालक है बाळा भोळा, मैं तो दूध पाने हुणाया। हुणाया। अरे देखो रे शिव शंकर जोगी द्वार हरि के आया। मैं हमारी टाबर ने दूध पा अन थपथपी देन हुणायो है। अन महाराज थे जाओ परा, अन टाबर थाने मुंडो थोरो देखियो तो काळजो परो फाटी टाबरो। अरे। उण टाइम भगवान महादेव के। अरे। काळजो इण टाबर को फाटे, तुम होश करणो काम है कोनी। एक बीजा बाबो के। अरे। कि डरता है इनसे डरता, ये नहीं डरे डराया। डराया। हाँ, डरता है सो इनसे डरता, वो नहीं डरे डराया। अरे। और तीन लोक ने पोखण वाळो इनको भवन क्यों छिपाया? छुपाया। और देखो रे शिव शंकर जोगी द्वार हरि के आया। इने तू क्यों मो टाबर ने लुकावे? हाँ। वो तो तीन लोक रो नाथ है। त्रिलोकीनाथ है, वो तो है, तीन लोक ने है, पूरण आळो है। अरे। उण टाइम है जसोदा जी विचार कियो। हाँ। कि महाराज जावे तो कोनी। हाँ, जिद्दीला है। जिद्दीला है। हाँ। जणो है ओढ़णे रे मो है भगवान कृष्ण ने पलेट परा। अरे। अन मुंडो थोड़ो राख्यो उघाड़ो। हाँ। अन बारे जोणे चौकी माथे लेन जाऊं जको बाबो है मुंडो देख अन दर्शन करन बाबो जातो रहे। जातो रहे। के ले बालक नंद रानी आई कर असलन की छाया। छाया। असलन के ओढ़णे। ओढ़णे ने। ले बालक नंद रानी आई कर असलन की छाया। अरे। और कर दर्शन परसन हो गए शिव जी सिंगी नाद घुराया। डोकरो महादेव ज्यों ही दीठा भगवान ने। अरे। अन राजी होया। अरे। क्योंकि है ते दिनों चार मिले 64 खिले कर भीषण की जोड़। जोड़। सज्जन से सज्जन मिले खिल गई सप्त करोड़। क्योंकि है सज्जन हूँ सज्जन मिले नी। हाँ। 7 करोड़। अरे। अपणे शरीर माथे बाल है नी, 3.5 करोड़ है। खमा। महापुरुष गिणिया है, उन्होंने धन बलियारी है। अरे। अन 3.5 करोड़ ही होमले री रुआटी किता हुआ? 7। 7 करोड़। रुआटी रुआटी प्रफुल्लित हुई, महादेव राजी हुआ। अरे। अन डोकरे थे जनो है सिंगी नाद घुराया। हाँ, हंक बजायो। अन महादेव रे गळे में वो नाग है, वो ही है जो राजी हुयो, केळो करे। अरे, अरे, अरे। अन जसोदा जी देखी रे नाग वहां पर झपट मारी तो हमारे हिमालय मेल दे। हाँ, टप दणी। हाँ, उठे ही थे जनो भगवान कृष्ण ने ओढ़णे पलेटीड़ा उठे ही बेणा डोकरी तो मों दौड़िया। अरे। ले बालक नंद रानी आई कर असलन की छाया। छाया। और कर दर्शन परसेण हो गए शिव जी सिंगी नाद घुराया। घुराया। और देखो रे शिव शंकर जोगी द्वार हरि के आया। और महादेव। अरे, भोळा रा नाथ है। भोळा रा नाथ है। खमा। और महादेव वे देव है। अरे। महा कया करे मोटे ने। मोटे ने। देवताओं में राष्ट्रपति करो। अरे। प्रधानमंत्री करो। हाँ। देवताओं में मोटा प्रधानमंत्री करो, राष्ट्रपति करो, महादेव ही। अरे। अन अपणे जणो मारवाड़ में कहवत है कि माया है जकी महादेव री। महादेव री। अरे। माया महादेव री, पण कने थे कहीं देखियो? हाँ, की को? अरे, ढंग रो कोई पहरने कपड़ो ही को है। अरे, सैंडल ही कोनी पहरने। हाँ, और डोकरो थे देखो कोनी। अरे। तो ये मायापति बाजे। हाँ। क्यों? क्योंकि महादेव। अरे। सबूं बेगा देवता राजी होण वाळा महादेव। महादेव है। बीजा देवताओं ने तो खर्चो लागे। हाँ, पया लागे। माँ जगदम्बा ने राजी करणा वे। हाँ। तो गोळो होमणो पड़े। हाँ। नाळे डोडकी साड़नी पड़े। अरे। हनुमान जी बाबे ने राजी करणा वे। अरे। तो रोट साड़नो पड़े। हाँ। भैरू जी ने राजी करणा वे। अरे। तो हिंदूर माळीपना साड़ना पड़े। साड़ना पड़े। पण महादेव ने राजी करणा इणमें असला जी खर्चो कोनी। तो? होमवार रो दिन वे। हाँ। शिवरात्रि रो दिन वे। अरे। होवण नो महीनो वे। खमा। अन थे डोकरे ने बेता आकड़े रो फूल वे ने। हाँ। अक डोडियो। अरे। वो सड़ा दे डोकरो इतरे में राजी। ये बिल्ली पत्र तोड़ ने सड़ा देणो। हाँ। या पछे पाणी रो लोटो ले जा। अरे। डोकरे माथे सड़ा देणो। हाँ। इतरे में डोकरो राजी वे जावे। एड़ो नी वे। हाँ, तो कह। गांव में घर वे ने आगा। महाराज झोली खाक में घातन फरवा गया। अरे। फरतो फरतो गांव सेठे गया 7 किलोमीटर। हाँ। एक ढाणी में जान अलख लगे, अलख किया। खमा। चले उण ढाणी में एक दुर्गा जी लुगाई निकली बोहारी। अरे। के बापजी, थाने आका करावो तो मारी हऊ गियोड़ी है गांव में सामान लावणे। हाँ। जको साबियों बीजी हाथ लेगी। हाथ ले गया, बीजी थाने महाराज आका करावत। करावत। के बेटा कोई बात नहीं, काले आओ जणो आखा भेळा ही ले जाओ। भेळा ले जाओ। महाराज उठूं होया रवाने। अरे। बराबर गांव रे मों बड़न ढूका। हाँ। अन माजी ए सेमोन री पोटकी ऊंसावड़ी। अरे। डोकरी मिलिया के बापजी, मारी ढोणी गया था? अरे। के माँ, थारी ढोणी गयो तो, पण मने बवारी आखों ना दियो। हैं? डोकरी के थाने ना देवण की बवारी कोण है बापजी? अरे। हालो मारे भेळा। हाँ, पाछा। महाराज ने पाछा रवाने किया। अरे। सेमोन वाली पोटकी होती ने भाई हड़मान भाई, ते जणो महाराज ने ऊंसाई। हाँ, भार घणो है। 7 किलोमीटर पाछा गया। अरे। ढोणी रे मों बड़ते ही बवारी ने वा लड़णी मोंडी। अरे। के थने शर्म आणी चाहिए। काले मारे सोरे ने परणायो, थने ले न परणा लाया हूँ। हाँ। अन आज तू महाराज ने आखों रो ना देवण ढूक गई। हाँ। अन तू महाराज ने आखों रो ना देवण की है कुण? अरे। ना दूं तो हूँ दूं, ओ हमें महाराज ना। ना। महाराज गिरे ओ ना तो गांव में ही दे दी, 7 किलोमीटर गोतो खड़ा दियो। अरे। कहूँ गिरे सेमोन वाली पोटकी पहुंचानी होती। हाँ। हैं? शाम सवेरे राम जी ने सिमरो आत्मा। एक दिन हंस बैठो। अरे। अन अरतू बरसात बरे। खमा। ऊंदरे रो बिल्कुल पाणी भरीज गयो। अरे। ऊंदरो भीनोड़ो निकलियो बारे ने गाड़ी बबलिंग करे। हाँ, धूजणी छूटी। हंस देखियो रे बापड़ो छोटो जीव है। अरे। पर मरी। हाँ। हंस के अपने पोंखों में थोड़ी देर ने राखो। हाँ। तो गरमास रही तो बापड़ो जीवतो रह जाए। रह जाई। ते जणो पोंख रे मों हंस ने उणे ऊंदरे ने दबायो। अरे। अन थोड़ी देर ऊंदरे ने हारियो। हाँ। अन ऊंदरे आपरो काम शुरू कीनो। ऊंदरे दांत तीखा वे। अरे। एके पाड़ हंस री पोंख काट नोख दी। नोख दी। हंस उड़ान भरी। अरे। और पक्षी उड़े नी। हाँ। दोई पोंखियों नी वे तो पक्षी रो बैलेंस उड़ण नो बणे कोनी। अरे। हंस थोड़ो ऊंचो आ नीचो पड़ियो। अरे। नों झुका न हंस बैठो। अरे। जड़े कोई यही मारे दुर्गेश जेड़ा, कोई भाई हनुमान जेड़ा गया। हंस ने कह रे, यूं मोड़ो की करे? अरे। का तो समुद्र रो पाणी हूक गयो। हूक गयो। अन का थारे भाई हंसणी रो जोड़ो बिछड़ गयो। बिछड़ गयो। तू मोड़ो की करे? हाँ। हंसा क्यों उमण दूमणो, क्यों बैठो सांस झुकाए? झुकाए। अरे हंसा क्यों उमण दूमणो, क्यों बैठो सांस झुकाए? अरे। अरे के थारी जोड़ी बिछड़ी के समुद्र गयो सुखाए। हंस के नी तो कोई समुद्र हुका। अरे। नी कोई जोड़ा बिछड़ी। बिछड़िया। तो कहूँ एक नुगरे रे पाने पड़ गयो। हाँ। के नहीं कोई जोड़ी बिछड़ी, नहीं समुद्र गयो सुखाय। सुखाय। अरे एक नुगरे री संगत में पंख दिया है कटाय। नुगरे रे पाने पड़ियो जणो पोंख काट दी। अरे। हंस तो हंस, एक हंस बैठो दरखत माथे। हाँ। जड़े एक महाराज है कोई रीणो करियो गयो। हाँ, घरे रीणो हो गया। अन खड़ियो खाक में गादियोड़ो, हाथ में गेडियो लियोड़ो। अरे। महाराज है री खान उठूं होया घरूं रवाने। रवाना। महाराज हड़ा भड़ा बुआ जावे। अरे। जड़े हंस री नजर पड़ी। हाँ। पण दरखते नीचे शेर हुतो। अरे। हंस के रे ओ अठे आई। हाँ। शेर इने खत्म कर देई। अन अपने आंखों देखते पाप हो जाई। हंस आयो नीचो दरखत माथो। अरे। शेर ने जगायो। खमा। शेर दाड़ करन जागो। अरे। हंस पूछ्यो, थे कुण हो? हाँ। वो शेर कह रे, मने पूछे कुण? हाँ, मने ओळखे कोनी। मैं जंगल रो राजा हूँ। अरे। हंस कह्यो, थे जंगल रा राजा हो? हाँ। थारे कान फूंकाएड़ा के नुगरा हो? अरे। के नुगरा उगरो बड़े कहूँ वे रे आ बला। हाँ। तो हंस कह्यो, केड़ा जंगल रा? धूड़ रा जंगल रा राजा? अरे। अरे थे तो नुगरा हो, मुंडो देखण लायक ही हो कोनी। इतरो कह्यो उन्होंने, सिंह ने अफसोस पड़ियो। सिंह कह्यो, इतरो अपराध है। हाँ, टेंशन होयो। टेंशन होयो। सिंह कह्यो, मोड़ी तो मारे गुरु करना। अरे। तो कि कोई ब्राह्मण साधु संत वे, उन्होंने ले जा, नहीं कान फूंका दे, गुरु कर दे। अरे। के गुरु करूं किने? शेर के मारूं पसा पामड़ा आगो रे, उणूं पहला मिनख रो हा निकल जावे। अरे। बस किने किने कान फूंका, कोई जीव तो रहे तो। हाँ। उण टाइम हंस के मारे एक महाराज ओळखीता है। हाँ, जाण पहचान है। जाण पहचान वाला है। हाँ। महाराज ने लाऊं, थारा कान परा फूंकाऊं। अरे। तो शेर के रे बेटिया बाप तो न्याल परा करे। हाँ, जीव तार दे। तो कि भाई नुगरे रो महाराज मुंडो पहला देखे कोनी। थारो मुंडो अपूठो कोर। हाँ। मुंडो अपूठो फेर शेर हुतो। अरे। अन महाराज दौड़ियो हंस हामे महाराज रे। अरे। महाराज तो बू आवे हड़ाप हड़ाप, के महाराज थोड़ा रुको। हाँ, ढबो। ढबो धके सिंह ने सेलो बनावणो। हाँ। सिंह रा कान फूंकणा है। अरे। नाम लियो ना आ धूजणी महाराज। अरे। कि मैं तो कदी मिन्नी रे कान में फूंक को दीनी। हाँ। सिंह ने सेलो बनावणो। अरे। कि महाराज थे डरो मती, मारे भेळा हालो। हाँ। वो हंस लेन गयो महाराज ने। अरे। कि देखो अपूठो मुंडो करियोड़ो हुतो है। हाँ। जान होळे होळे कान में फूंक दे दो। महाराज डरता डरता गया। अरे। जान में होळे होळे कान में फूंक दी, कान में कुर्र, थू सेलो हूँ गुर्र। यूं कर महाराज आगा हुआ। अरे। आ हंस संदन शेर ने कह्यो, हमें तू मुंडो बतावणे लायक हो गयो। हमें महाराज रे शरणों में धोक लगा। अरे। और महाराज ने कुछ दान दक्षिणा कर। हाँ। वो शेर के कहूँ दान दक्षिणा कर दी, महाराज ने जीवन दान दियो, इणु बती कहूँ दक्षिणा करनी। अरे। जीवता छोड़िया। हाँ। के नहीं भाई, खाली हाथे महाराज ने नमस्कार वे कोनी। हंस के मारी पाड़े गुफा रही। हाँ। शेर के हंस ने के गुफा रही, जको महाराज ने को जको जितो धन सहीजे इतरो लेने जाओ। महाराज गए सिंह री गुफा में बड़िया। हाँ। तेतरो धन घणो ई पड़ियो है, खड़ियो खोप खोप भरियो। भरियो। कने एक लोटो हो, वो ही मोरों भरियो। अरे। हमें घर में लड़ाई क्यांनी? टोटे री। घर में टोटा लड़े। हाँ। धन महाराज ने घणी मिलियो। हाँ। महाराज गया घरे। अरे। ब्राह्मणी जी हमें आया के आओ पति देव, थोरो मुंडो देखी टाल तो मने रोटी को जीमो भावे कोनी। भावे कोनी, मैं तो 7 दिन होया जीमी ने। हाँ। हमें धन घणो ही आयो। अरे। पण रुपया कितरा ही आ जावे, घर में धन कितरो ही आ जावे। अरे। पण धन ने अवेरणो सही तरीके हूँ नी आवे नी। हाँ। तो पछे वो धन बेगो बल्ले लागे। बेगो ही बल्ले लागे। हाँ। ते जणो चार एक महीनो धन बल्ले लाग गयो। बिले लाग गयो। ब्राह्मणी जी महाराज ने कहे कि थोरे सिंह जेड़ा सेला है। अरे। अन घरे बैठा बैठा कहूँ माखियों मारो। हाँ। जाओ कोनी सेले ने सेतान आओ। अरे। सेले कन जान आओ। हाँ। महाराज ने डर कहीं हो कोनी। अरे। महाराज खड़ियो खाक में घाल दीठे मार्ग रवाना हुआ। जेड़े उठूं वो दरखत माथूं हंस तो गयो परो, कागलो उठे आन बैठ। अरे। सिंहों रे केड़ा गुरु होता? अरे। के नहीं भाई, ए तो मारे गुरु महाराज है। यूं कहते मारे कोन फूंकायड़ा है। हाँ। अरे थारे केड़ा कोन फूंकायड़ा, मारे कन जड़ाव तो 10 दिन रो ही तो हूँ ही भेळा भेळ ले पड़ूं। लेना पड़ूं। पण घणो कहे नी, रोज संगत करो नी जिना आदमी री। हाँ। ओड़ा लक्षण आपे ही ले। हाँ। कागले घणो कह्यो जनो सिंह रो जीव ठाए रियो कोनी। महाराज 50 पामड़ा आगा रिया, सिंह दाड़ कीनी। अरे। सिंह के महाराज उठी ठहर जाओ। हाँ। अन उठूं। बैग बत्ती बताओ। बैग बत्ती बताओ, मारो ही जीव हमें ठाए को रे। हाँ। उन टाइम कह रे, तू मारो सेलो है नी, यो कहूँ करूँ दोतिया करे। हाँ, हमें कहूँ बोले। उन्हें शेर कह्यो, महाराज, सिंह कदी सेला होता? अरे। आ तो हंस री कला है। कला हती। जनो वो सिंह है, महाराज ने केवण लागो। अरे। सिंह के, हाँ। कई हंस था उड़ गया, काग भया प्रधान। प्रधान। अरे हंस था उड़ गया, वो काग भया है प्रधान। अरे। और सिंह कहे विप्र ने, भाई सिंह किणना जजमान। ए भाई सिंह किणना जजमान, वे बात तो हंस री कला है। अरे। तो बळतो चंदन मुंडे बोलियो, थे क्यों बळो हंसराज? अरे। अरे म्हे बळों पोंखियों बायरा, म्होरी जड़ों है प्यालों रे माय। संतों कीजे संत री हेली, ए आवागमन मिट जाय। जनो के? अरे। वो हंस केवण लागो कि फल खादा पत्ता मरोड़िया, म्हे रमिया डाळो डाळ। डाळ। और थे बळो म्हे ऊबरों, पर जीवणो कितरा काळ। संतों कीजे संत री हेली, ए आवागमन मिट जाय। हंस और चंदन नो है असला जी प्रेम देख। हाँ। भगवान इंद्र कृपा करी। अरे। मुसलधार बरसात बरे। अरे। वो है ते दिनों।